आगे गे रूसिरा गे अमके मना, काहे कि एम्है मोबाइल दिम खराब मंजकी रहचा, और निम्है मझी नू हमेशा रओम, और संगे जरूर चिओम, निमा गे सहयोग हूँ ननोम, औंगे गुस्सा पिता अमके मना, तनिक एमा गे दिक्कत मंजा, औंगे वीडियो गुट्ठी मा कमचका, औंगे नीम बअदर होतय कि वीडियो शुरू शुरू कमचर, लेकिन मोधरा केरर, मोधरा केरर बअदर होतय, मगर मा मोधरकदम एम, निम्है समाज नू रओम, एम्है धरम हके, एम्है समाज हके, औंगे चितरंजन दादासिन हूँ मा मोधरओम, और दादास लेखा और बहादुर भाई गर एजरआ, और संगे संगे काम नला, नलख नना, काहे कि इन्ना एम धरम कोड गे, सरना कोड गे लड़ा लिक्कदत, तो ई चीजन एमा गे जो आवाजन उठाबाचकदत, और आवाजन नेओत की दिम रओत, औंगे गे ख़ोख़ा तरा अम्बा किर्रा, आगे बरआ, एन छोटा सा भजन लेके बरआ लक्की रई, बेंजा ही रागे ती, औंगे गे सांस जिया ती और ओंगोन, जय धर्मे, जय चाला, जय सरना। मना में विश्वास करा चाला आयो के पूजा। हाँ, करा एको दिना गे भेंट बाय चाला आया। हाँ, यो एको दिना रे भेंट बाय धर्मे बाबा। चे मना में विश्वास करा चाला आयो के पूजा। हाँ, करा एको दिना रे भेंट बाय चाला आया। हाँ, यो एको दिना रे भेंट बाय धर्मे बाबा। यो दिली में धीरजा करा चाला आयो के पूजा। हाँ, करा गे एको दिना रे भेंट बाय चाला आया। हाँ, यो एको दिना गे भेंट बाय धर्मे बाबा। या दिली में धीरजा करा चाला आयो के पूजा। हाँ, करा एको दिना गे मिलत चाला आया। हाँ, यो एको दिना गे मिलबा धर्मे बाबा। या धुवना धरा गे बहिनी मने हे फुलू धरा गे बहिनी। हे मने चाला आयो के रे पूजा का। हाँ, धर्मेस बाबा के रे सही बात हके, हिसंगा पटगा अम्बोत होले जरूर उन्दुल एम्है आयो हूँ ख़क्खरो, बाबस हूँ ख़क्खरो। और इन्ना हिसंगा पटगन अम्बा की आयो बबन सेवा नना, इन्ना चाला आयोन सेवा पूजा ननोत, तो जरूर उन्दुल ख़क्खरो। एमा गे धर्मेस चाला आयो, अवंगे गे और ओतने बअन कि नम्है साँच जिया ती, जामे जमारिन एंग्है साँच जिया। जय धर्मे, जय चाला, जय सरना।